का नाम गीता रखा है। पर मम्मा, मेरे को गीता के आगे की कहानी सुनाओ ना। अच्छा, सांवलिया सेठ जी और गीता की कहानी। सांवलिया सेठ ने क्या किया? हाँ, तो बिन माँ की बेटी गीता आपका बापू के साथे गांव में रहती और सहेलियां के साथ में खेलती और सांवलिया सेठ ने आपको भाई मानती। बुआ जी थोड़ा सा ताना मारती, पर फेर भी गीता हंसती खेलती धीरे धीरे बड़ी हो री थी। धीरे धीरे वक्त गुजर गो, बापू बूढ़ो हो गो और गीता बड़ी होगी। फेर एक दिन, बाबोसा, लो पाणी पी लो। गीता, कणे कणे तो मैं सोचूं के तू सासरे चली जाई, पछे मारो काई होई। आप यान की बातां मत करो बाबोसा, मैं आपने छोड़र कठे ही कोनी जाऊं। अरे लाडो, बेटी ने तो बाप के घरूं विदा होर जाणो ही पड़े। आखिर बेटी तो परायो धन होवे। पर क्यों बाबोसा, बेटी परायो धन क्यों होवे? काई मैं आपके वास्ते पराई हूँ? अरे नहीं नहीं लाडो, तू तो म्हारे जीव की जड़ी है। तो फिर आप इयां कियां कियो कि बेटी परायो धन होवे? आ तो पुराणी कहावत है, सब इयां ही किया करे, बेटी परायो धन है। बाबोसा, मने तो समझ कोनी आवे कि जका घर के मायने बेटी को जन्म होवे, जका घर का आंगन के मायने बा खेले, जका माँ बाप की गोद के मायने बा खेले, बी घर के मायने बा पराई कियां हो जावे? आप मने पराई मत केवो बाबोसा, ई घर के मायने मारो बचपन बीत्यो है, मैं पराई कोनी। पराई तो पराई ही होवे है। ए राम जी। पराई मत केवो एने लाडी सा ने। अरे, थारे बाप की छाती पर बोझ है तू, बोझ, समझी? टाबर ने इयां काई बोलो हो? इने जित्ती जित्ती माथे चढ़ा रखी हो नी भाई सा, थे चढ़ा रखी हो। मैं तो थाने घणी बार कियो, इको ब्याव कर दो, हाथ पीळा कर दो, तो थाकी छाती पर ऊं बोझ मिटे, पर थे म्हारी बात सुणो ही कोनी। इत्ती बड़ी सारी हुगी है, इत्ती बड़ी बेटी घर में बैठोड़ी काई चोखी लागे? बुआ सा, आप बापू ने इयां क्यों कह रिया हो? इयां मत कहो, इनकी तबीयत बियां भी ठीक कोनी है। बापू की बीमारी को कारण तू ही है। थारी माँ ने तो तू खा ही चुकी जलम थी, अब काई बाप ने भी खाई? नहीं, नहीं बुआ सा, इयां मत कहो। ना, ना गीता, तू रो मत। अब बुआ तो इयां ही कह देवे, तू रो मत। देखो भाई सा, मैं तो थाको और ई घर को भलो ही सोचूं, थे नहीं मानो तो थाकी मर्जी। मैं तो थाने अबे भी कह री हूँ कि जल्दी हूँ इका हाथ पीळा कर दो। अरे जीजी, मने भी ध्यान है इको ब्याव करनो है। कोई ढंग को छोरो तो, अब ढंग का लड़का तो देखो मिलणा है कोनी। मैं थाने कह री हूँ कि म्हारा देवर हूँ कर दो इको ब्याव। काई थाका देवर हूँ? जीजी क्यान की बातां करो, बो गीता हूँ 20 साल बड़ो है, 20 साल। हाँ, तो बड़ो है तो काई हुगो है, कम से कम वो बिना दायजो लिया ब्याव कर ले ही हूँ। बाकी तो सगळी दुनिया के मायने लोग दायजा लेबा के वास्ते बैठा है, भर भर दायजा देवो जणे मिले छोरो चोखो। और थाके कने देबा के वास्ते फूटी कौड़ी भी कोनी है। ई वास्ते कह री हूँ, म्हारा देवर के साथे इको रिश्तो कर दो और हाथ पीळा कर दो। जीजी, जीवती माखी कियां निगलीजे, देखती आंख्यां। कन्ने दाम नहीं होवे ने, जणे जीवती माखी निगलनी पड़े भाई सा। मैं म्हारी बेटी के सागे अन्याय कोनी करूं। तो काई जिंदगी भर इने घरे ही बिठा राखो कंवारी, हैं? लोग कित्ती बातां बणा रिया है, काई काई कह रिया है। नहीं, नहीं जीजी, मने म्हारा सांवरिया सेठ पर पूरो भरोसो है, वो कोई ना कोई रास्तो जरूर निकाल देई। पर की रास्तो कोनी मिलबा वालो है। हाल तो म्हारो देवर भी तैयार है बिना दायजा के ब्याव करबा ने, पछे वो भी कोनी रेवेलो। हाँ। हे सांवरिया सेठ, थे ही कोई रास्तो दिखाओ। मने सांवरिया सेठ पर पूरो भरोसो है। ए कृष्णा, ए कान्हा। बैठा रेवो सांवलिया सेठ के भरोसे। सांवलियो सेठ अठे रिश्ता कराबा ने कोनी आवेलो। देख छोरी, थारो बापू तो है नी समझबा ने तैयार कोनी है, लेकिन मैं तने समझा री हूँ। आ थारे बापू की जित्ती बीमारी है, जित्ती परेशानी है नी, इको सब कारण तू ही है। अरे जीजी, टाबर ने इयां मत केवो, इको काई दोष है? आज ते कह री हूँ, थारा बापू ने मना और हाँ कर दे और मारे देवर के सागे ब्याव करा ले, ताकि थारो बापू भी सोरो रेवे और तू भी सोरी रेवे। बाकी बिना डायजा के अब थारूं कोई ब्याव कोनी करेलो, सगला ने भर भर डायजा चाहिए। सब हो जाई जीजी, चिंता मत करो, सांवरियो सेठ बैठो है। अरे भाई सा, सांवरियो सेठ कीं रास्तो कोनी दिखाबाळो, थाने ही करणो है जको करणो है। अरे शिवलाल जी। कुण आयो है? अरे शिवलाल जी, पहचाण्यो कोनी की? अरे मुनीम जी, आओ आओ, राम राम। राम राम सा, बैठा रहो, बैठा रहो, राम राम। बिराजो, बिराजो। आज कटीने आयगा? थाका दर्शन कटीने होगा मुनीम जी? अरे शिवलाल जी, अब इयां ही है, और थे मने मुनीम जी मत कहो, अब मैं मुनीम कोनी रियो। देखो, थे भले ही मुनीमाई छोड़ दियो, पर मारे वास्ते तो थे आज भी मुनीम ही हो। मैं तो थाने मुनीम जी ही केऊं। गीता, ए मारा दोस्त है मुनीम जी, बचपन में म्हे सागे खेलता। प्रणाम कर। प्रणाम। बेटा, जीवती रह, जीवती रह। आ गीता है की बड़ी होगी? हाँ, आ आपणी गीता। थे देखी जद तो छोटी की ही। और बताओ मुनीम जी, काई कर रिया हो? बस भगवान की दया हूँ मजा कर रिया हाँ। हाँ, मजा करो, क्यों कोनी, पैसा तो घणा ही है थाके कन्ने। इत्ता सालां के मायने कदे तू थारा मित्र की खबर ली? कदे ही कोनी ली। पैसा के मायने गेलो होयोड़ो है, धन गेलो होयोड़ो है तू। अरे नहीं नहीं जीजी, यान की कोई बात कोनी। रेबा दे, सब ध्यान है मने। असल काई है कि मैं व्यापार का सिलसिला में दूसरा शहर के मायने जार बसगो और काम धंधा में इत्तो उलझो कि कदे शिवलाल जी हूँ पाछो मिलबा को मौको ही कोनी मिल। हाँ भाई, गरीबां का कुण साथी हुए, सब अमीरां का साथी हुए। नहीं जीजी, यान की कोई बात कोनी। म्हारे और शिवलाल जी के बीच में अमीरी गरीबी वालो कोई भेदभाव कोनी। म्हे तो बचपन का मित्र हाँ। जीजी, मुनीम जी के वास्ते थोड़ी चाय वाय बणा ल्याओ। घर के मायने दूध खत्म होगो, चाय कोनी बणाईजे। अरे बाबोसा, मैं चाय बणा ले रहा हूँ, हैं? हाँ बेटा, तू बणा ल्या, ए जा। शिवलाल, गीता तो बहुत बड़ी होगी। हाँ, बड़ी होगी, ओई तो दुख है। छोरियां तो घास फूस बड्डे के जियां बड्डे। अरे जीजी, इयां काई केवो, बेटियां तो घर की रौनक हुवे, रौनक। हाँ, सही बात है, म्हारी गीता म्हारे घर की रौनक है। म्हारे भी एक बेटी है और वास्तव में म्हारे तो घर की रौनक बा ई। थाने लागती हुली घर की रौनक, माके तो छाती माथे बोझ है। ब्याव के लायक बेटी घर के मायने बैठी है, पर डायजो देबा ने पैसा कोनी, तो रिश्ता करां कटूं? जीजी, सांवरा पर भरोसो राखो, वो कोई ना कोई रास्तो दिखाई। ओ सुणता सुणता तो मैं लारला 10 साल निकाल दिया। थाकी बेटी 10 साल की ही जद केबा लागी मैं कि ई गीता को ब्याव कर दो, ब्याव कर दो भाई सा, पर थे कोनी करियो। अब आ 20 साल की होगी, अब तो ब्याव करो। कह री हूँ कि म्हारा देवर के सागे ब्याव कर दो इको। थाको देवर गीता हूँ बड़ी हुए, उम्र में बहुत बड़ो है। ई गीता ने इत्ता मोटा आदमी के सागे कोनी करूँ ब्याव। तो बड़ो है उम्र के मायने, फेर कियां ब्याव करो गीता को बी के साथ? हाँ, बड़ो है तो काई हुगो, बिना डायजा के ब्याव कर रियो है गीता हूँ। गीता म्हारे भी बेटी के जियां है, और थे चिंता मत करो, गीता को रिश्तो आपां बढ़िया घर में ही कर, कोई ना कोई बढ़िया लड़को मिल ही जाई। बेटी ने इयां खाडा में मत पटको। यही होई क्यों, सब हो जाई जीजी, चिंता मत करो, समय आया सांवरो सब काम करे। कुण मिले है? कठे मिले है? मिल जाई बड़ी। थे ही कोनी मिलबा वाळो याण को छोरो जको बिना दायजा के ब्याव करे। ई वास्ते मैं ई गीता को मारा देवर के सागे रिश्तो पक्को कर री हूँ और जल्दी ही आगला महीने फेरो दे दो इने। शिवलाल जी, गीता म्हारी बेटी के जियान की है। जद मैं म्हारी बेटी के बारा में यान को कोनी सोच सकूं, तो मैं गीता ने इतनी बड़ी उम्र का लड़का के सागे कियां ब्याव करबा दे सकूं? वो अन्याय मैं कोनी होता देख सकूं। म्हारी सरधा रेवे कोनी, जणे सोचूं भगवान के घरे गिया हूँ पेली गीता का हाथ पीळा हो जावे तो बस गंगा नहा लूं। हे सांवलिया सेठ जी, बुआ सा केवे कि बापू की परेशानी को कारण मैं हूँ, पर मैं तो चाहूँ कि म्हारो बापू जल्दी से जल्दी ठीक हो जावे। और बापू केवे कि अब सारी परेशानियां सिर्फ थे ही मिटा सको, और थे तो म्हारा भाई हो ने, तो ई बेन की पुकार सुणो और म्हारा बापू की बीमारी दूर कर दो। बे खुश हो जावे, राजी हो जावे, और मने काई कोनी चाहिए। मने लागे आज सांवरियो सेठ शायद मने अठे ई वास्ते ही भेज्यो है। मैं हाथ जोड़कर थाके कनू गीता को हाथ म्हारा बेटा के वास्ते मांगू। मुनीम जी, थे काई कह रिया हो? शिवलाल जी, मने मना मत करजो। मुनीम जी, कठे राजा भोज, कठे गंगू तेली। काई नहीं शिवलाल जी, आपां देखो बचपन का दोस्त हाँ, बचपन का मित्र हाँ। अब आ मित्रता आपां रिश्तेदारी में बदल ले। पर म्हारे कन कोई दान दायजो की कोनी है। शिवलाल जी, दान दहेज दायजा की बात कर और मने अपमानित मत करो। एक जोड़ी के मायने गीता ने म्हारे घरे ले जाबो चाहूं। गीता जियान की सर्वगुण संपन्न लक्ष्मी म्हारा घर में आ जाई तो मैं तो धन्य हो जाऊं। ई रिश्ता ने हाँ कर दो शिवलाल जी, हाँ कर दो। थे सही कह रिया हो कि सांची? थे सांची कह रिया हो मुनीम जी? हाँ जीजी, बिल्कुल सांची, 16 आने सांची। मैं गीता ने म्हारे घर की बहू बणाबो चाहूँ। और मैं शिवलाल जी कनू 1 रुपया को भी दहेज कोनी लेऊं। बस सांवरिया सेठ की शरण में आपां ब्याव कर देवां और काई नहीं। थे तो आज म्हारे घरे साक्षात भगवान बण रया जी। हाँ, हाँ, मने ध्यान कोनी, कितनी बड़ी चिंता दूर कर। बधाई हो शिवलाल जी, अब आपां समधी बणगा। अच्छी, जीजी, म्हारी तो गीता का भाग ही खुलगा। कियो ने जीजी, सांवरो सेठ की ने की रस्तो निकाल देई। घरे बैठा कितो बढ़िया रिश्तो भेज्यो म्हारी गीता के वास्ते। हैं? राजी हो जीजी? जीजी, अब तो मुंडो मीठो करा। बधाई हो, बधाई हो। गीता, चाय के सागे गुड़ी लेर आजे, मुंडो मीठो करावां ने। ठीक है तो शिवलाल जी, मैं आज ही मोरत निकलवाऊं और अब आपां जल्दी हूँ जल्दी पहलो मोरत निकले बीके मायने ही गीता बेटी को ब्याव कर दे। म्हारी गीता बेटी ने म्हारे घरे ले। और थे देर हूँ सुणे, पर सुणे जरूर है। बस ब्याव की तैयारियां शुरू करो। बोलो सांवरा सेठ की जय हो, जय हो। जय हो, सांवरिया सेठ की जय हो। मम्मा, फिर क्या हुआ? फिर रिश्तो पक्को होगो और गीता की शादी होगी। अच्छा, गीता की शादी हो गई। फिर? अब बहुत रात होगी, आगे की कहानी मैं काल सुनाऊं, ठीक है? तो अब सो जाओ। जय श्री कृष्णा। ठीक है, जय श्री कृष्णा।